आपण आयचा कशेन येत? सामळ, सामळ। पोथी पढ पढ कर जग मुआ। पंडित भया ना कोय। वाह भाई वाह। पोथी पढ पढ कर जग मुआ, पंडित भया ना कोय। ढाई अक्षर प्रेम का, बड़े सो पंडित होय। पोथी पुराण वाच वाचन पुरो जग मरगो। हा। कोई पंडित छेई चा। हा नी। श्रोतेजन, श्रवण भक्ती करेवाळे ज्ञानी लोक बेठे छे। आपण बोलेवाळे पेक्षा सांभळेवाळे ज्ञानी छ। मेरे प्यारे भाइयो, हेलो। स्वर्ग भी छेनी, नरक भी छेनी। वाह, वाह, वाह। स्वर्ग भी आतच छ और नरक भी आतच छ। वाह महाराज, वाह। एक वेळेस येरे विचार सोल्युशन म बादेर माई केचू। आपण जेर नामेती पापी पाखंडीरो जर उद्धार वेगो छ, जेर नामेती पाणीर माई भाटा तरगे छ, जेर नामेती आयल्यारो उद्धार वेगो छ, जेर नामेती जेरेरो अमृत वेगो छ, जेर नामेती पाची पांडवेती यज्ञ पुरो कोनी ह्यो द्रौपदा ऊ ससरेरो यज्ञ पुरो कीदी। जेज नामेती आपणो फुफा, ये आपणो बापू, येन वाट लगावा आपण। सारी होन प्रभेती एक वेळेस भगवानेरो भजन करा। सारी होन महिला मंडळ, पुरुष मंडळ सारी होन बेठे जको एक वेळेस भगवानेरो नाम गजर करा, जेणेकरून परमेश्वरा ये हमारे लक्ष्मण राम सिंह जाधव या आत्मा तमारे आयच का ना आयच? ई म कोनी केतो आवगो करताणी किंवा येतच करताणी। पण जे नामेती जेरो उद्धार हेवाळो छ, ओ नामेती सारी होन एक वेळेस भगवानेरो स्मरण करा आणि पछी आंगेर विषय आपण सुरुवात करेरो। बोलो, हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम हरे हरे। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। कृष्णा कृष्णा, हरे हरे। हरे हरे। कृष्णा कृष्णा, हरे हरे। कृष्णा, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। महाराज, एक दनेर विषय, गरुडेर याडीर जको दुखेन लगो। सामळे सरीक वात छ। गरुडेर याडीर दुखेन लगो। गरुड जंगलेर माई जाव, फळ फूल लाव याडीन द। आणि ओर खबरेन जको इंद्र, चंद्र, श्रीराम प्रभु, ब्रह्मदेव, विष्णुदेव, ओर खबरेन आव। गरुड रोज पूछ याडीन, या आज कुण आयतो खबरेन? आज श्रीराम प्रभु आयतो, आज तो शंकर भगवान आयतो। हनू करतू करतू रोज गरुड जंगलेर माई जाव नी याडी पुरता फळ लाव। वजी एक दन पूछो, याडी आज कुण आयतो? याडी के लागी, बेटा, आज तो यम आयतो के लागो, यम। यम आयतो? अन काय के लागो? तोन सवार प्रभाती दन निकळता म ले जावाळो छु। सामळे सरीक वात छ। जर गरुड के लागो, याडी, तारो बेटा काई कामेरो छ के लागो। जर मारे मुंडागेती तोन यम ले जाय, पछी बेटा काई कामेरो? पछ काई करीची बेटा? बेट के लागो मार पुठे पर। गरुड याडीन पुठे पर बठार लीधो आणि येच टेमेन के लागो, वडतो, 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 वडतो एक समुद्रेर पर, वो तो यम काई पशु पक्षी तो कोनी आव के लागो। वो तो काई यम आवच के लागो, मोटी गुहार माई ले जाऊं के लागो तोन। गरुडेन वडतू, वडतू, वडतू दन निकळी आयो। आणि दन निकळेर बादेरे माई, वो गुहार माई मेलेज वाळो र। वतरार माई एक व्यक्ती मुंडांग हुबो हेरो। गरुड़ पूछो, एक तो पशु पक्षी कोई आयेनी। अन तू छी कोण? म यम छू के लागो, यम। अन ये तक से ना, तार याडीर मोत ये जाग लखा मेली छ। आणि म वाट देखरो छू के लागो, करा शिकावा करताय। अरे वा। सामळे मेरे प्यारे भाइयो, सचिन तेरो भाग छे। गरुड़ तो के लागो, म तो मोतेर मुंडेर माई ले जारो छू। स्वर्ग आणि नरक येतच मेरे प्यारे भाइयो। आछो काम जर करियो तो स्वर्ग छ, भला काम करियो तो आतच नरक छ। स्वर्ग भी छेई, नरक भी छेई, तमार हातेम छ स्वर्गेन जारो छ, अकी नरकेन जारो छ। भूको छ जेन बाटी खरावो, तरसेन पाणी परावो, याडी बापेर जीवतेपणेम सेवा करलो। ई आवडा कार्यक्रम सोंग ढोंग करेर गरज छेई। मांगे वाले क्लब मत लगाओ। अरे जीवतेपणेम याडी बापेन खराव, लाडूर पंगत करेर गरज छेई। दी बापेरे पग, दी याडीरे पग, येच आपणे चारी धाम। केली मरिया। हमारो भेनोई गजानन भिक्का चव्हाण, संमती 11 रुपया। खेली मनिया भजन बिना को तरिया। बस कुकर तरिया? कुकर। याज। हाँ। अंजन भक्ति, पूजन भक्ति, श्रद्धा भक्ति, विश्वास भक्ति, श्रवण भक्ति। हाँ। हम बोले पेक्षा तमार पेटे जो कोई श्रवण भक्ति, ई सेती मोट छ, सेती। मोट। ये हमारा करी संजू महाराज, एनु सामुती 11 रुपया। जीते बाप को हम रोटी न खिलावे। वाह भाई वाह। अरे जीवते डोकरान हम बाटी कोनी खराए। पाछा मरे पर पिंड चढ़ावे। जीवतेपणेम कोई बाटी खरावानी रे, कुळछेद कराछा। जना खावछ जना खरावानी। अन पछ घेर धार उजेती छोडाछा। डोकरान घेर धार पकवान बणावछा। मरेर बाद काई खायना वाळो छ काई? मुठी भर चावल ढाबा बना के। बोल, बोल। मुठी भर चावल ढाबा बना के। ओ कागड़ा बाप बनावे। मुठी भर चावल ढाबा बना के अन कागलान केरे छी मार बापी देखी। डोकरा, एक कोळ तरी खाजो रे कच, एक कोळ टाच मारजो, कागलान बाप केरे छ। मेरे प्यारे भैया, ओरिजिनल बाप छेनी, जो जीवतेपणेम लागो जको खराब हो ना, वो आत्मा शांत वेगी, तमार चारी धाम वेगी, चारी धाम। पण आपण तो धनेर लोभी छा, धनेर लोभी छा। हा? तर काई? ये हमारे फुफारी जो पाची बेटी छ, आणि पाची बेटी सामुती आज हमार बापेन शेवटेर भेट करतानी याचसाठी केला चाहस शेवटचा दिवस गोड व्हावा करतानी, शेवटेर भेट करतानी 51 रुपया दिनी छ। आओ मेरे प्यारे भाइयों, सारी धनेर लोभी छा आपण। जते तोणी धन दौलत डोकरा कमात होतो, ई डोकरा कोनी, सारी जगेर डोकरार बात केरो छू म। जते तोणी कमात होतो, जते तोणी डोकरा खूब आचो वेतो। जते तोणी भेसी दूध देती ती, ओन ढेप दा चारो घाले, भेसी आडगी, ओन बाजू कोरे खुटान भांदी ने रे। एक जाग एक महाराज केमेलो छ, एक डोकरी मरगी। अब डोकरी मरगी शंकर भिया, आणि डोकरी मरेरे बादेरे माई मोठ बोडी आई। मोठ बोडी आई, आणि देखी डोकरी घरेर माई पडी वेरी, आणि डावलो करीन सुरू केली। मोठ बोडी आई, याडी काई कोनी केगी, भूल थाप देगी, नाके माईर ले, गळे माईर लेगी, म हानू जरेगी। मोठ बोडी आई, नाके माईर काळ लेगी। दुसर बोडी आई, गळे माईर काळ लेगी। पण तिसर बोडी आई, पण डोकरी सामू देखच। याडी काई कोनी केगी, भूल थाप देगी, दोई जणी आई, नाके माईर लेगी, गळे माईर लेगी, म हानू जरेगी। या पण खूब टेरो रोणो हेगो। हा। ई रोणो कुसो छ, माया बड़ी डाकणी काट कलीजा खाए, हकीम बेचारा क्या करे, कब तक दवा लगाए, कब तक दवा लगाए। अरे माया, आपण धनेर लोभी छा, धनेर। आणि ये संसार सागरेम डुबरे छा, आपणे समाजेर माई छोटी बडी, छोटी बडी। म मोठो, तू मोठो, बाई मोठी, मनक्या मोठो। महाराज, विदर्भे सामूर महाराज आवछ, अनुभवडी बाई आवछ। म एक दृष्टांत कूछू छोटोसो। बाई मोठ क मनक्या मोठ, बाई मोठ क मनक्या मोठो? छोटी बडीर माई काई केरो कळेनी विलाज हारगो, तेरो टुर टुर नसे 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 लगो। अरे काई केरो कळेनी विलाज हारगो, तेरो टुर टुर नसे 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 लगो। घरे उपचार नाकी नवयावगो। अरे औषध दवाखाना फेल पडगो। अरे दुश्मन ज्यादा सजन मरगो। अरे काई। घरे उपचार नाकी नवगो, औषध दवाखाना फेल पडगो, दुश्मन ज्यादा वेगे, सजन कमी वेगी, कमी। पण आपणे समाजेर माई का छोटी बडी? एक अभंगेर माई पूरो कीर्तन वे जावछ रे। एक अभंगेर माई पूरो कीर्तन वे जावछ। अन हमारे मन छोटी बडी, बापू तम सारी जग मोठी। लहान पणा देगा देवा, मुंगी साखरेचा रवा। वा। काई भजन कचा, काई केरो। संगीताबाई शामराव, दरवाडी तांडा, ये सामुती 11 रुपया। आस कस वाया वलट फरगी, छेनी जको वात जगेर माई घडगी। मनक्या ईमान भूलगो, ईमान। अरे, अरे भाइयों, सच बराबर तप नहीं और झूठ बराबर पाप, झूठ बराबर पाप। नेकी आणि बदी आपणेच हातेर माई, आपणेच। करताई। सतशील झाडे ना झाडेती खोड रे। डोंगरीरे झाडे न कलम मान रे। आजो काटा रे धतुरो। जो फळेरो झाड छ, ओन जडेती खोदन फेक दिने आणि बंबोळीर झाडेन कलम मान रे। अरे मेरे प्यारे भाइयो, ऊच कोनी, पछ ई जो रोग आवडा, ई आवडा रोग जरा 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 करतू घणो मोटो घर करलच, घर। घर कसो? एक कुंदा नाही, खेतेर माई एक जड कुंदार जर रेगी, तो मोटो बेड करलच, बेड। सिळक्या सो कुंदा पण जड भारी उंडी। वा भाई वा। माई माई भेरू करलता नाही काली। हा, हा, हा। यासे भर मेरे माई। सिळक्या सो कुंदा, जड भारी उंडी, आणि माईज माई लट्टा नाही कांडी फेरू करच। करतानी मेरे प्यारे भाइयो, ई एक भजन छ। भजन कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग उभा, ई एक भगवानेरो जाग छ। ए माई छोटी बडी काहीच कोनी करणो। जो सेती हलको छ, ऊज सेती मोटो, ऊज सेती। हा। 40 वर्ष घाल दिनो वेर माई, 40। हा। पण कत्ती थारो कोनी लागो। करतानी मेरे प्यारे भाइयो। मैं बड़ा कि तू बड़ा, वो मत पूरा जाए। काई छे सा, काई सुनाऊं ज्ञानी लोकू रे, मारे कण भरो याद ज्ञान। काई सुनाऊं ज्ञानी लोकू रे, मारे कण भरो याद ज्ञान। जय सेवालाल, जय सेवालाल। अब आले हमारे हे महाराज बोले की खरोखरच देवाचिया द्वारी उभा क्षणभरी त्यानी मुक्तिचारी साधविल्या। असे विचारेती खरोच खरं देव आणि देवेन जर आपण बात करते या तो नाम केरो लेवाचा? हा। देव नहीं ऐसी एकही जागा नहीं, परंतु आपण जागे नाही म्हणून आपल्याला देव दिसत नाही। नाही। करतानी सज्जनो, नाम नाम केरे जपत, नाम लेर्थ केरो। राम भी केला गेतो कृष्णारो अवतार छ। हा। भगवान प्रत्यक्ष कुणशे देवेरो नाम ले।